भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत व भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, पावर स्टार पवन सिंह के 2021 के बॉलीवुड होली वीडियो सॉन्ग जाना से जुड़ल भैया बहुत ही बेहतरीन खबर लेकर आए बनी, तो वीडियो के लास्ट तक बना रहे। चलिए भैया आप सबको बता दी पावर स्टार पवन सिंह के न्यू अपकमिंग बॉलीवुड होली वीडियो सॉन्ग जाना गाना के टाइटल के भी अनाउंसमेंट हो चुकल बा। जाना गाना के बोलबा बबनी तेरे रंग में। जी हाँ भैया, बबनी तेरे रंग में काफी भैया जबरदस्त गाना के टाइटल बाटे जौन की बॉलीवुड होली वीडियो सॉन्ग 2021। जी हाँ भैया, पिछला साल पवन सिंह के बॉलीवुड होली सॉन्ग आइल है, कमरिया हिला रही है जौन की बहुत ही ज्यादा धूम मचिले रहे। जी हाँ भैया, इस साल भी एक बवाल गाना आप सबके बीच आ रहा बा बॉलीवुड के, जौना में पवन सिंह नजर आई है और उनके अपोजिट नजर आई है त्रिधा चौधरी। जी हाँ भैया, त्रिधा चौधरी जौन की बहुत सारा बॉलीवुड प्रोजेक्ट में काम कर चुकल बड़ी, काफी फेमस बड़ी। जी हाँ भैया, त्रिधा चौधरी। जी हाँ भैया, खास तौर पे पवन सिंह और त्रिधा चौधरी के जोड़ी एक बार पब्लिक के बीच में एक अलग ही छाप बनावे वाला बा। जौना गाना के म्यूजिक डायरेक्टर के बात के लिए तो बने सलीम सुलेमान। जी हाँ भैया, म्यूजिक डायरेक्टर बने। आगे जौन भी हुई भैया अपडेट हम देंगे। सब इतना जानी कि बॉलीवुड गाना पूरा तरह से भैया धूम मचावे वाला बा। बॉलीवुड गाना बहुत ही बेहतरीन। जौना गाना का आज सुबह में शूटिंग स्टार्ट भइल बाटे और शूटिंग चल रहा बा, लगभग भैया कंप्लीट के तरफ बा। जी अभी मैंने समझी तो एक तरह से कंप्लीट होखे वाला बा, समझी तो हुई गई बा, लेकिन समझी कि आज कंप्लीट होखे वाला बा। जैसे जौन भी अपडेट आई हम आप सबको बताएं, लेकिन इतना जानी कि बहुत ही बवाल गाना जौना के काफी खूबसूरत लोकेशन ले आवल गइल बाटे, जौना में आप सबके काफी जबरदस्त कोरियोग्राफी देखे के मिली, डायरेक्शन भी काफी जबरदस्त आप सबके देखे के मिली, लुकिंग हर एक चीज भैया बड़ा ही हाई क्वालिटी के आप सबके देखे के मिले वाला बा। इस साल के पवन सिंह के 2021 के बॉलीवुड होली वीडियो सॉन्ग में जौन की साफ तौर पे बता दी एक अलग ही भैया टाइप के बनावल गइल बा। पिछला गाना जौन होली आइल है पवन सिंह बॉलीवुड वाला, उसे भी एक गाना के जबरदस्त बनावे के पूरा टीम कोशिश केले बाटे और पब्लिक के बीच अब बहुत जल्द आवेला बाटे। और खास तौर पे ये भी जान ली काफी बड़ी बजट के गाना बा। जी हाँ भैया, बॉलीवुड होली सॉन्ग जौन की काफी बजट पे ई गाना शूट हो रहल बाटे, तो बड़ी बजट के भैया एक बड़ा पैमाना पे गाना के शूट हो रहल बा। काफी बड़ी बजट की बवाल गाना आप सबके बीच बहुत जल्द आई, लेकिन इतना जानी कि आज ये गाना के शूटिंग चल रहल बा और शूटिंग समझे अंतिम क्षण में बा। एक गाना से जुड़ल जौन भी अपडेट आई हम बताएं, लेकिन चलते चलते आप सब बताइए गाना का टाइटल कितना जबरदस्त लागल और ये गाना आई तो कितना ज्यादा भैया बवाल मचे, जरूर कमेंट करके राय दी। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से आए बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।